जितना भी नम्है आदिवासी सत्य प्राकृतिक धरम बाबा चितरंजन उराँवस गही अगुवाई नू नाम बरचका रअदत और नाम अक्कुन सिरासिता नाले ककड़ो लता नू इजचका रअदत और इसली केला अयंग चाला गही आशीर्वाद होआ कि नाम छत्तीसगढ़ नम्है बलरामपुर कालोत, बलरामपुर पद्दा पाकरी टोली, असन कालोत और असली केला नम्है जो भी मतलब झंडा गड़ी गही कार्यक्रम रई, प्रार्थना सभा गही कार्यक्रम रई, असन नमाले जितना भी नाम टीम कमआ की काला लगदत, होरमर ले शक्ति ख़क्खरना चाही, होरमर ले भक्ति ख़क्खरना चाही। और अन्ने लेखा नाम इसली केला आशीर्वाद होआ कि असन नम्है जो कार्यक्रम हमेशा मनी इदिन उजगार नना की नमाले किर्रना रई और गोट्टे छत्तीसगढ़ नू नम्है बाबा चितरंजन उराँवस गही नामे जगबअना रई और आस गही संगे संगे आस गही कत्था नू नमाले हुरमी चीजन संगे चिअना रई और नमाले बेस ले फिर एकाने नम्है धर्मेस होआ लगदस, अन्ने धर्मेस नमन किर्तआ के ओन्द्रओस और होरमर गही अपन अपन एड़पा नू अंड़सतओस, अन्ने नाम उम्मीद ननोत। जय होरमारिन, जय धर्म। और बहुत ही दव कि इन्ना ऐतिहासिक पल और बहुत ही बढ़िया समय गही बेड़ा नू एम झारखंड गही धरती ती छत्तीसगढ़ कालकदम कुसमी बलरामपुर पद्दा गही नामे को पकरी टोली। असन झंडा बदले रई, प्रार्थना सभा रई और संगे संगे करम मूली गही शक्ति झंडा भी असन इजो और संगे संगे बीर पानी जो सखुआ मन्निन ती उरखी अदिन हूँ एरा की इन्ना एम बरओम दर्शन ननोम और आ अड्डा नू कानन ती पहले का रास्ता नू एम इन्ना सिरासिता ककड़ो लता इसन बरचकादम, इसन एम बढ़िया से 7-8 मिनट गही एम अक्कुन परिक्रमा भजन नन्ते हुए प्रार्थना ननोम और अम्मे तुन्दर किस्ती के आशीर्वाद होओम ताकि एम बहुत ही शक्तिशाली काम नना ओंगोम और नम्है आलर जितना भी एड़ो बेड़ो मंजकन होरमारिन अपना स्वयं के धर्म के प्रति आस्था और विश्वास चिआ ओंगोम। तो एक अक्कुन एम ढेर बग्गे सरना एड़पा गही धर्म आयो बगर गही अगुवाई नू काला लगदम। करीब करीब एम्है 14 से 15 ठो गाड़ी काला लगी रई और ड्राइवर ओकर मिलबार की एम करीब 150 लगभग रअदम। अक्कुन परिक्रमा भजन नन्ते हुए एम अक्कुन ककड़ो लता ती आशीर्वाद नेओम और एम चाहोम कि एम्है मन नू, तन नू, विचार नू, भाव नू, रहन सहन नू और हुरमी चीज नू दव से परिवर्तन मन्ना चाही और धनवान, गुणवान और विवेकवान और शक्तिशाली एम नलख नना ओंगोम अन्ने आशीर्वाद नेओत। जय चाला आयो। जय चाला आयो। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगर सेवा नना गे, बरआ लगदम, बरआ लगदम। सरना एड़पा गही अगुवाई नू इन्ना जो अध्यक्ष साहेबस रअस इंद्रजीत भगत, ईस गही अगुवाई नू एम छत्तीसगढ़ की ओर कालकदम और कानन ती पहले एम पुरखर गही अड्डा नम्है शक्तिशाली सिरासिता ककड़ो लता नू एम दर्शन ननर की कालकदम, छोटा सा संदेश, फिर एम प्रार्थना ननोम। इन्ना एका दौले लेखा नम्है धर्म बाबा चितरंजन गही अगुवाई नू इन्ना नाम एका लेखा इन्ना सिरासिता ककड़ो लता बरचकत। इसन बरअर की इन्ना नाम झारखंड ती छत्तीसगढ़ काला लगदत। अपन धरम बिल्ली दगआ गे असन बबस गही अगुवाई नू एका लेखे करम झंडा और धर्मेस गही असन प्रवचन मनो। इन्ना एका लेखे नाम एड़ो बेड़ो रहचकत ख़ने बबस नमन ख़ोंड़ियस और एका लेखे झारखंड ती छत्तीसगढ़ गुसन अंड़सकम। इन्ने लेखा बबस गही सारे राजी नू जगना नेका और बबस गही दुआ मन्ना नेका। एन्देरगे कि इन्ना होरमर एड़ो बेड़ो मनर की भटकरआ लगनर। आदिन बबस दौले लेखा नमन रास्ता एदा लगदस। ईस बबसिन धैनबादन और धर्मेस भी धैनबादन और ककड़ोलता ती भी धैनबादन। इन्ना एन्ने लेखे बबसिन और शक्ति चिआ नेका, ताकि पूरा राजी नू नम्है धर्मेस आदिवासी सत प्रकृति की मार्गदर्शन ती नम्है धर्म जागृत मना नेका। इन्ना एका लेखा नम्है मझी नू सरना झंडा गही किइय्या होरमारिन ओन्द्रा लगदस। एड़पा एड़पा कालर की, पद्दा पद्दा कालर की, इन्ना ई बबसिन धैनबादन, और इन्ना ककड़ोलता गुसन बरअर की इसन और भी होरमर तरती जय धर्म बअदन और जय धर्म। तो ई लेखा एम काल केरादम, अक्कुन प्रार्थना ननोम। जय चाला आयो, जय सिरासीता, ककड़ोलता, धर्म कंडो, अग्नि चिउवा, गंगला खाड़ी और प्राकृतिक ही शक्ति, जितना भी शक्ति रई, उर्मी अड्डा गही नाम ननर की आशीर्वाद नेआलदम। हे शक्ति खुटा, हे ककड़ोलता, एमा गे शक्ति चिके, भक्ति चिके, प्रेम चिके, और जो भी सोचअर की काल लगदम, सफल ननके। एम होरमम मिलजुल के दौले से कालोम बरोम, रास्ता पैंड़ा नू दौ से एख ननके, गाड़ी नू, रास्ता नू, पैंड़ा नू, इन्द्रिम भी कोई दिक्कत मल मन्ना चाही। अन्ने आशीर्वाद चिके। जय चाला आयो। एम दोनों ख़ेक्खन 10 उंगलिन जोड़ार की प्रार्थना लगदम। जय ककड़ोलता। सिरा सीता, सिरा सीता में बैठ जाएंगे, जरूर पानी डाल दे, बेटी जरूर। हे सिरा सीता, हे ककड़ोलता। एम होरमम मिली जुली। एम होरमम मिली जुली। अर्जी बिनती नना लगदम। अर्जी बिनती नना लगदम। संगे संगे पूजा नना लगदम। संगे संगे पूजा नना लगदम। एम्है पूजन पत्तर के धरमे। एम्है पूजन पत्तर के धरमे। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। तिख़िल चिआ लगदम, तिख़िल चिआ लगदम। तिख़िल चिआ लगदम, तिख़िल चिआ लगदम।